भाजपा कोणाकूच धमकोवन दादागिरी करून पक्षांत आपयना, ताका लागून आपाचो अध्यक्ष अमित पालेकर आणि भाजपाचेर केल्लो आरोप पुरायपणान फटीचे आसात अशें विधान भाजपा पक्षाचो म्हणयारो दयानंद सोपटे हांणी केला. जाल्यार अमित पालेकराक भाजपांत पक्ष प्रवेश दिवपाक भाजपा पक्ष इतलो लाचार आनी बारीक जावंक ना अशें विधान दिलीप परुळेकर हांणी केलें. अमित पालेकर यांना अटक झाली आणि दुसरो विषय असा तो त्यांच्यानी भारतीय जनता पक्षाचे आरोप केलो की भारतीय जनता पक्ष त्यांचे प्रेशर घालता आणि त्यांना भारतीय जनता पक्षान येवपाक हे करता. एक म्हटल्यार सगळ्यांक खबर आसा की ते पेशंट आदवोगाताक इतके खबर आसपाक जाय आसता आणि आमकां सगळ्यांक सुद्धा खबर आसा एखादो गुन्हो असल्या शिवाय आपले पुलिस डिपार्टमेंट आसा किंवा एखादे पुलिस आहा ते केन्नाच कोणाक अटक करिना. त्या खातीर ते पार्टीक ते असले तो इन्सिडंट जाल्यानंतर ज्या मनशाक तेणी उबो केलो तेज्या फाटल्यान सुद्धा पूर्ण तोच आसा हे पेपरान छापून हाडला. आणि दुसरो प्रश्न असो की ताणे म्हटला भारतीय जनता पक्ष त्यांचे प्रेशर घालून त्यांना पक्षान घेवपाचो प्रयत्न करता. भारतीय जनता पक्ष इतको लाचार जावंक ना आणि इतको बारीक जावंक ना. जी भारतीय जनता पक्षाची आयडिओलॉजी जगा पटली जगा मान्य ते आज आपोआप म्हणून भारतीय जनता पक्षान जॉईन झाले. जसे म्हटले 2017 पासून आजपर्यंत जवळजवळ 2 डझन नवीन वेगवेगळ्या पक्षाचे लीडर मोठे लीडर या पक्षात आणि यदा कदाचित एखाद्या पार्टीच्या लीडराक दिसत असत की बाबा आपणाकय भारतीय जनता पक्षात जोडपाक या देशाचे पंतप्रधानाची जी आयडिओलॉजी असा दूरदृष्टी जी असा विचारश्रेणी जी असा उच्च विचारश्रेणी जी असा या देशाच्या जनते खातीर या देशाच्या आमच्या काहीतरी उज्ज्वल भवितव्य घडवच्या खातीर जे वावरतात त्याच्यावर त्या प्रवाहान आपणही सामोरं जातो. जाल्यार तेंच्यांनी हांव परत रिपीट करता जो ॲडव्होकेट अमित पालेकरान आरोप केला तो आरोप खोटो आसा. आणि दुसरे आणि एक केला की भारतीय जनता पार्टी त्या पार्टी बरे ती ओली पार्टी दुसरे तो ऍक्सिडेंट आणि भंडारी समाज त्यातून काहीच संबंध नाही.